पहली बात तो मैं बेईमान नहीं हूँ। अच्छा। ये बोल के दुर्योधन भगवान। दुर्योधन बेईमान। मैं तुझे माफ कर दूंगा। मैं तुझे माफ कर दूंगी, तू चला जा यहाँ से। तू कौन होती है माफ करने वाली? मैं द्रौपदी हूँ, द्रौपदी। और द्रौपदी अग्नि का स्वरूप है। द्रौपदी आग की तरह है, आग की तरह दूर नहीं, भस्म कर दूंगी। मतलब तू आग है? आग हूँ। अगर तू आग है, हम तो जब मानेंगे अगर तू आग है। मेरे ताऊ की बीड़ी बुझ गई, एक बार चास के दिखा। ताऊ की बीड़ी नहीं। चल पंचाली। हाँ। ये नाच के दिखाइए रे पंचाली, नाच के दिखाइए रे। ओ दुर्योधन बेईमान। अरे दुर्योधन बेईमान। दुर्योधन बेईमान, होश में आइए। हो चल पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, जरा नाच के दिखाइए रे। नाचना होगा पांचाली। नहीं नाचूंगी। दास को चाहिए वो मालिक का, सारा कहण पुगावे रे। फिर ओस का पानी दुर्योधन ना, काम प्यास के आवे रे। अरे तेरी इमदादी कौन करे, तू किस पे निगाह जमावे रे? पांचों पति, मेरे पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन गरमावे रे। पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन गरमावे रे। दासी होके। भाई जनक भाई, हर साल मीठा पीर पे कार्यक्रम कर, इधर आओ, इधर आओ प्लीज। सलारपुर गांव से एक बार जोरदार ताली बजाओ, मेरे धर्म भाई है, हर साल अपने गांव में बुलाते हैं। तू दासी होके मत ना जुबां लड़ाइए रे। दासी होके मत ना जुबां लड़ाइए रे। हे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान। हे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। हो पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। एक बात बता। हाँ जी। तू नाचती क्यों नहीं है? मुझे शर्म आ रही है। देखो जी, इसने शर्म आ रही है। जी। दुनिया में दो प्रकार के मनुष्य का मास्टर जी मरना होता है, एक इज्जतदार का, एक शर्मदार का। और जिसके इज्जत नहीं, शर्म नहीं, उसका जीना के अर मरना के। अब तीसरी जो वैरायटी है, इज्जतदार और शर्मदार, उन दोनों में तू एक भी कोन्या। अच्छा, कैसे? अगर तू इज्जतदार होती तो हमें अंधे का अंधा ना कहती। अच्छा। अपने जेठ ससुर से इतनी बड़ी बाणी ना बोलती, अगर तेरे इज्जत होती तो। अच्छा। और तेरे शर्म होती तो पांचाली, पांच पांच खसम ना बनाती तू। जेठ जी! शर्मदार कदी नहीं बनाएगी कोई औरत पांच पांच खसम। अपनी जबान को लगाम दो। लगाम दे ली। तू एक काम कर, माफ कर देंगे, छठा तू मन्ने कर ले, और सातवां करण को कर ले, आठवां दुशासन कर ले, लगाम ही लगाम है। बोल लो जितना बोलना है। अगर आखिरी वक्त आ लिया तुम्हारा। आखिरी वक्त नहीं आया, हम तेरे फण को मार देंगे। अरे रहण दे। हाँ, रहण दिया। तर तर जीभ चले तेरी। हाँ। अगर मैं तुझे वेश्या भी कह दूं तो कोई बड़ी बात नहीं है। बोल, जितना बोलना है बोल, तेरा टाइम आ लिया बेटे, बोल। बेटे। तर तर जीभ चले तेरी, जहरीली नागण बरगी। तू इज्जत मान भावना जाणे, तेरी आत्मा तो मरगी। पांच पांच के संग में रहती, वेश्या नाम तेरे क्यों चिढ़गी? तू वैसा कह के, तू वैसा कह के मन्ने न चाहवे। भीम नास की यो धरगी। अरे वेश्या के मन नचावे, भीम नास की यो धरगी। आ बैठ जांग पे। रे, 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 रे। रहने दे, रहने दे, तेरी जांग वैसी ही लुचर पुचर करी, खामखा टूट जागी ये। लुचर पुचर। होली भी नहीं मना पाएगा फिर। अरे, बैठ जांग पे मेरी दासी दिल बहलाइए रे, बैठ जांग पे दासी दिल बहलाइए रे। हो दुर्योधन हैवान, दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। ओ पांचाली, नाच के दिखाइए रे, पांचाली, नाच के दिखाइए रे। बहुत अच्छे। अरे तू नाचेगी, तू नाचेगी, सब देखेंगे, तू नाचेगी, सब देखेंगे। घा पे मरहम लग जागा। मेरे नाचने, दिख मेरे नाचने से दुर्योधन काल सोवता जग जागा। तेरी ओड़ जो भी बोल्या, ओ सूली ऊपर टंग जागा। मेरे कैरव कुल का नाश करे, अहंकार तने यो ठग जागा। कैरव कुल का नाश करे, अहंकार तने यो ठग जागा। मार ले ठुमका, चल मार ले ठुमका, मत ना टेम बिताइए रे। मार ले ठुमका, मत ना टेम बिताइए रे। वो दुर्योधन हैवान, ये दुर्योधन भगवान। हे रे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। ओ पांचाली, नाच के दिखाइए रे। अरे पांचाली, नाच के दिखाइए रे। ओ, तेरी नौकरानी। मार दिया जाए। प्रभु जी, नहीं, गलत बात, सरासर गलत बात। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। जाम दिया जाए, जाम। गुलाल दिया जाए। यो ठीक है। बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। तेरे पांचों पति। आहा, आहा, आहा। नाचना नहीं है। नचा दी। नाची ना, ये द्रौपदी का खून खौल रहा है, इधर उधर भग रहा है। तेरे पांचों पति हारे बैठे, क्यों उनकी तरफ लखावे रे? पांच पति है, पांच। तेरे एक एक थप्पड़ मारेंगे ना, तेरा भैंसा वर्गा मुंह हो जाएगा। पांच के पांच पिंजरे में कुत्ते बने बैठे हैं। और तू उनकी घरवाली। एक बार तुझे खोल के देख, तेरी बूटी बूटी खा जाएंगे। तेरे पांच पति मेरे दास। अच्छा। तू उनकी घरवाली दासी। हो ले बेटा, राजी हो ले। तेरे पांच पति मेरे कुत्ते, तू उनकी कुतिया। ओए! तेरे पांचों पति। किसी ने किसी की जुदाई को मारा। किसको मारा? किसी ने किसी की जुदाई को मारा। जुदाई को मारा। किसी ने किसी की बेवफाई को मारा। अरे वो रावण भी आदमी बुरा नहीं था, लेकिन उसे राम की लुगाई ने मारा। अब तेरा नंबर, तन्ने ये पांडवों की लुगाई मारेगी। तैयार हो जा मोटे। ओड है, ओड। देख कितनी बोल रही है। अगर बैठ गया ना तेरे ऊपर तो क्या करेगा? पाद ही सकता है बस। तेरे पांचों पति हारे बैठे, क्यों उनकी तरफ लखावे रे? जितने आज चुप बैठे, कल तेरा काल बन जावे रे। अरे के औकात तेरी तिरिया, तू हम ते जुबां लड़ावे रे। याही भूल मत करिए, हम जन्म अर जगत मिटावे रे। याहे भूल मत करिए, हम जन्म और जगत मिटावे रे। अरे गौतम भाटी, रे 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 रे। अमित चौधरी गुणियों के शीश झुकाइए रे। अमित चौधरी गुणियों के शीश झुकाइए रे। हे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान। हे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। हो कल पांचाली नाच के दिखाइए रे, पांचाली नाच के दिखाइए रे।